पकड़ दे, पकड़ दे। टाटा कर दे। हाँ? नहात रहिस हे। हमन कोटा में रुके हन ना, कोटा म नानू मन के घर गे रहेन, कोटा म अभी रोड के पास थोड़ा सा रुके हन, किनारे म, छाँव म। डाले बर बताबे ओला। अब ओला तैं बताबे, अब मैं थोड़ा सा साइड हो जाता हूँ। जात हँव कुकरी ले ला मैं। तो मैं जात हँव संतोषी के डिमांड पूरा करे, कुको खाही बिचारी ह। ले 2 किलो मैं है। कुकरी चाहिए, कुकरी खाना है इनका। अभी हमन कोटा ले निकल गे हन, बस स्टैंड में रुके रहेन, थोड़ा सा सब्जी ले ला। पापा ह घर म नइ हे ना, त सब्जी लेके हमी मन जात हन। त कोटा के बाद, कोटा म नानू के मइके म रुके रहेन, ओखर बाद फिर हमन जात हन पीपर तरई। ओ जीतू के मामा गाँव ए, अउ अम्मा मन ह उहें रहिथे, काबर के ओखर कोई भाई नइ हे ना, त नानी अकेल्ला हो जाथे, ओखर वजह से अम्मा मन उहें तोला छोड़ के जाबो, तोला कोन कहिस हे आए ला? उतर के नहाबे, मुरुम खदान। तोला कोन कहिस हे आए ला, ये बता। एला इहें छोड़ के जाबो, अब तैं रहिबे इहें। ए रे बेटा, देख। फिर कहिबे, "दे ना वो दूध आना", इसे कहिबे, तो फिर देही तोला अच्छे से दूध आना। ठीक है? नहीं कर दे। हाँ, नहीं जाबो। नहीं जाबो, कहा दे। हम तोला छोड़ के जाबो। हम तोला छोड़ के जाबो। हाँ, तोला छोड़ के जाबो हमन ह। हम तभे त लाए हन तोला भुलवार के। हाँ, हम का करी त? तैं इहें रुकबे, हम नहीं जाए। हाँ, तोर पेट पूजा खा। नहीं दी, कोई कहा थे जी। क्या बोला बेटा? क्या बोला, बोल। कांटा हे ओती नानू, देखबे। ए दे पहुंच गेन हमन। ए दे चिंटू बैठे हे। अब नानी ह निकले रहिस हे, अभी फेर घुसर गे। यही हरे हमर नानी मन के घर, तालाब के पास म रहिथे। अउ जीतू के अभी मीटिंग चलत हे फोन म, त चला मैं अंदर जात हूँ। ये दे। त ए दे, शुरू म छोटे से खटिया रखा हे, ए दे। अउ एती बर ड्रम। एती नहानी। ए दे अम्मा। ओ दे नानी खड़े हे। जा, दाई, दाई। याद आई। तो गाड़ी ले उतरी से तो घर चल दी। कहाँ आगे, कहाँ थे, कहाँ आगे? आगे पापा। नहीं आए। तो ए दे थोड़ा सा बैठ गए हम यहाँ खटिया में, पंखा चलत हे दे। रुक तो बेटा, 2 मिनट। अउ चिंटू ए दे टीवी देखत हे। ओ जा कुर्सी लेके आ, कुर्सी लेके अपने लिए लेके आ जा। हाँ, लेके आ जा। चिंटू कुर्सी खोजत हे बैठे बर ओदे। त थोड़ा आराम कर लीन, फिर बात करबो। खेड़हा लाए हन नानी मन बर। चिंटू, का धरेस बेटा? क्या है? का चीज धरे हे? पत्ती, दादा। कति कति रखे तो ए दे, पानी लेके आए हंव मैं अपन बर। अउ इहाँ उहाँ पानी ला एक कनिक पीहूँ, त सर्दी पकड़ ली ओकर वजह से। अउ वैसे भी अभी अभी मौसम खराब भी चलत हे। वैसे त पानी लेके आए। चिंटू बहिरी धर रही चोत देख, बूता करइया। बाहर डर बेटा। मोर सास मन ह पाँच छह बहिनी होथे, अउ ओखर कोई भाई नइ हे ना, अउ नाना ह खतम हो गे, ओखर बाद से नानी अकेल्ला हो गे रहिसे, तब से अम्मा पापा दुनों झन इहें रहिथे। हमन निकले तो सुबह से हन, लेकिन तखतपुर म हमन ला टाइम हो गिसे, अउ थोड़ा से बस कोटा म रुके हन, ओखर बाद फिर हमन ह पीपर तरई आ गे हन। अउ अभी करीबन 3:30 या 4 ऐसे कुछ के टाइम होथे, घड़ी नइ देखे हन, लेकिन ऐसने होथे अभी टाइम ह। का कर, मैं नानी खाना खा बैठे हे का? तो बताइस अभी खाना इधर बनथे। ओ, हाँ, बनावत हे। दे पार जा बइठबे हो, लो, चालू कर दे। लेन छिलत हंव महूँ। थोड़ा से आराम कर लिए हव, ओखर बाद फिर मैं आगे हव एती बर मदद करे ला। अउ बेटी जात कोनो मेर भी जाए, कम से कम बहार के बैठबे त कोई भी होए पसंद करथे। त फिर मैं तो ससुराल वाले हव, है ना, मोर ससुराल है, त मैं कैसे नहीं करहूँ। अम्मा ह अभी पैना भरे हे अउ दाल चढ़ा दिए हे गैस म। अभी सब्जी के कोई तैयारी नहीं होए, तो सब्जी के तैयारी करत हव। सब्जी ला मही बनाने वाला रहे हव, लेकिन चिंटू के पैर ह कट गिसे, त बस यही मेर कटिस ओकर पैर ह, जेन मेर हमन अभी बैठे हन। त वो वाले वीडियो मैं नहीं बनाए हव, काबर के ओतका समय हमन का करिन, कुछ समझ नहीं आत रहिसे। ओकर पैर ह बहुत ज़्यादा गहरा कट गे हे। मैं अउ नानी मिल के छिलत हन लहसुन ला, त जीतू देखिस हे कि हमन एक तो सुबह से निकले हन, अउ भले कतको नाश्ता वास्ता कर लेबे, लेकिन खाना के समय में खाना खा लेबे त अच्छा लगथे। त टाइम होत रहिसे, त जीतू देखिस हे, त चिंटू ल खेलातेच रहिस, फिर पता नहीं ओकर का मन होइस हे कि मैं मदद कर दंव कहिके, तहाँ ले वो हंसिया ल धर के बैठिस हे, अउ चिंटू ओकरेच मेर खेलत रहिस हे, तहाँ ले ओकर पैर ह जाके तुरंत हंसिया म पड़ गिस हे। एक ठो भी प्याज नहीं कटे रहिस हे, लेकिन ओकर से पहिली ओकर पैर ह कट गे। बहुत आपसे कैमरा तो देखत बहुत अच्छा होई। हाँ, बड़ा अच्छा होई। काबर नहीं? बहुत दुख है, बहुत दुख है। ना देखी बा। आ रहे मामा गाँव, लेकिन अलहन हो चिंटू संग में। चिंटू के पैर ला लाग दिस हंसिया में। ओकर बाद उंगली छिला गिस हे। वही पूरा मूड ऑफ हो गिस। ये दे। दिखा बेटा चिंटू, दिखा दे। ये चिंटू के दे में उंगली आगू के है। कटा गिस हे हंसिया में, हंसिया में चक गिस। हंसिया में कटा गिस हे संगवारी हो, चिंटू के पैर ह, जैसे के बता रहे मैं आप मन ला, बहुत रोवत रहिस हे बेचारा ह। हॉस्पिटल ले गेन तुरंत एला। अभी ये देखो, रेंगे ल मना करे हे डॉक्टर ह, लेकिन ये मानही तो नहीं मानही, पता नहीं। एकर पट्टी ला हर दिन बदलना है। बीच के अंगूठी कर। ए ह खुश त हमू मन खुश संगवारी हो, ए ह दुखी त हमू मन दुखी। एक दिन के गैप में बदल। और संतोषी ह तो खाए घलो नहीं है दुख में। ऐसे नहीं खाए, खाए तो। कितना मना करे, मतलब कितना करे, हाँ, तब तो खाए हच ना, नहीं तो कहाँ खात रहे हच। अब भाई सुख दुख लगे रहिथे अचानक से, कैसे करबे, है ना? एकरे तीर बर ही से फेरे, अब मैं कैसे नहीं चिल्लाहूँ, आप मन बताओ। अरे, तो मैं करत रहे, वो पीछू में रहिस हे। एला का मतलब रहिस हे? मैं तो नहीं कहे हों ना, कुछ बूता जोंगे हों का? अब मैं जल्दी होई काम, तो मैं प्याज कटाए ल फिर गए हों, पीछू को चिल्लाई से फट ले हंसे रख दिस हे। मैं जल्दी जल्दी। दू झन करत रहे, तो एक झन लइका ल खेलाही, तब तो बात बन। तो ओती अम्मा मन रहिस ना, तो मोरे में आ गिस, तो मैं कैसे करंव? अब लइका ताय, यही मोर मामा गाँव है। मैं बहुत कम मामा गाँव है अपन। अभी चिंटू के गोड़ म पट्टी हो गे हे, त थोकन ओहा हाँसत खेलत हे, त सब झन अभी अंगना म बइठे हवन। त जीतू ए मेरा पापा अउ अम्मा से मिलात हे आप मन ला। त जेतका टाइम ओखर पैर ह कटिस, ओतका टाइम बहुते ज़्यादा ओखर खून निकलिस हे, बहुत ज़्यादा। त गाँव के जेन डॉक्टर हे, ओखर मेर लेके गे हन ना, त गाँव के डॉक्टर ह घर म नइ रिहिस हे, त ओखर बाद फेर ओला सीधा कोंटा लेगे ल पड़िस हे। लागे कहाँ लागथे रे? ऐ, हवा ले चिंटू ह। सैंडल हवय, अउ सैंडल पहिन ली। तब वो गिरा पड़ रही अभी। कागज बेटा लागिस ना? हाँ, वहाँ बस बतावथे। लागिस तेला। चिंटू पंखा के हवा ले, पंखा दिखावथे। हाय फ्रेंड्स, जय जोहार कह दे, चल, जय जोहार कह। हाँ। पकड़ दे। ये त एक ठो इंजेक्शन लगिस हे चिंटू ला, अउ अभी पट्टी करिस हे, दू बार एखर उहाँ पट्टी होइस हे। पहिली शुरू जेन लेडीज डॉक्टर रहिस हे, तेन ह बइठे देखिस हे, बहुत समय हो गे कहिके ओह बांधिस हे पट्टी। अउ मोला ओतेक अच्छा नइ आय, लेकिन जेन ड्रेसिंग करथे ना, ओला अच्छा तरीका से आही। ओला मैं फोन करके बुलाए हूँ, आके देख ले कहिके बोलिस हे, त ओ आइस हे, त ओहू करिस हे पट्टी। चिंटू ह बहुत समय बाद खेलिस हे। बाय। चिंटू बेटा, लागिस कहाँ पास बेटू? कहाँ पास लागिस हे? बता दे। हाँ? हाँ? गोड़ में लागिस, बता दे ना दे। मछरी देखिस हे त मछरी, मछरी कहत हे। वो दे। त अभी चिंटू ला हमन उतरे नइ देथन नीचे म, जेतका हो सकत हे तेतका सब झन मिल के धरत हन। अउ एती बर नानी ह तालाब म बर्तन धोवत हे। मैं ह अभी बता नइ सकंव कि मोला कइसे लगत हे, जेन माँ बाप होही तेन मन जरूर समझ सके मोला कइसे लगत हे तेन ला। खेलइया लइका ए, अउ अभी ठीक रहितिस त अभी सब झन मेर जातिस घलक। त अभी अपन दादी दादा मेर ए ह ठीक से नइ गे हे, अउ अभी हमी मन ह खेलाथन, बहुत ज़्यादा रोइस हे, त अभी कोकरो मेर ए ह नइ जावत हे। अभी पट्टी बंध गे हे, त शायद एखर पैर म दर्द नइ हे, ओखर वजह से थोड़ा से खेलत हे। बज। चिंटू बर्ड देखाथे। बर्ड टाटा कर, हाँ बेटा। हाँ, आओ बेटा, ओके। हाँ, वो दे बर्ड। बर्ड। हम जात हन घर। कागज ला खोल में धरा। अम्मा दिस हे पैसा, देखा जी पैसा जी। अम्मा दिस पैसा धरे, चिंटू हे दे। खोल में रख ले। ना, ना, मैं ले, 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 ले। ये देख कैसे भागा से, नानी पैसा देवा तेल। नहीं, नहीं लगा वो। वही दे दे, वही दे दे। वही दे दे ना, हमरो से दे दे। कुछ दिन पहिली अभी जीतू के साथ म चिंटू फेर रहिस हे, त ओकर नाक म लागे तेन चिन्हा अभी तक गे नइ हे, अउ दूसरइया ओकर गोड़ म लाग दिस, त बहुत बुरा लगत हे मोला, अउ सबे झन ला लगत हे। अच्छा से रहितिस चिंटू, ए मेर खेलतिस त अच्छा लगतिस। रुक बे। अम्मा, अच्छा है ना? चिंटू देख बेटा। ओदे, ओदे, डैड। ए तो मास्क। चल। दे ना बेटा, मैं काला लगाहूँ रे। ले, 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 चलो, चलो। ये वही देख रहा, वही लगा दे रहा भाई अभी। ठीक है, पापा ले संतोष से। ले कर। तोला तो आबे नानी। ले रखे ना जी। लॉकडाउन खुली ना। बेटी बेटा बला जल्दी। सबके अपन अपन जीवन में कुछ ना कुछ तकलीफ जरूर रहिथे, ओकरे वजह से मैं आज तक कोई उदासी वाला वीडियो नहीं बनाए हूँ। लेकिन का करों, ए दरी देखाय ल पड़ गिस हे। कई बार हो गए चिंटू के साथ कई ठो हादसा होवत, लेकिन मैं आप मन ला नहीं बताए हूँ। लेकिन आप मन बहुत प्यार करथा चिंटू से, त ए दरी मोला बताए ल पड़ गिस। अउ ऐसना वीडियो बनाए मोला अच्छा नहीं लगत हे, लेकिन का करों, बनात हूँ। तड़िक चालक लगे ऊपर वाले, बिजली बर तड़िक चालक। बिना मास्क प्रवेश वर्जित लिखा है भाई, मास्क पहन ले। बहुत बढ़िया मंदिर है। डॉक्टर हनी के नाम से। हाँ। पापा, मैं चिंटू जात हन। चल चिंटू। ए रे। संतोषी नहीं आवत। बहुत बढ़िया मंदिर है। जय माता दी। नहीं, नहीं आऊंगा। ये देख, ओ दे नानी मन के घर। चलो, पानी चालू हो गए। चलो, जल्दी चल, जल्दी चल। ठीक पापा। अभी बारिश चालू हो गए हवय, त मैं चिंटू ला साड़ी म ओढ़ा के लेके जात हूँ, ताकि ओकर ऊपर पानी मत पड़े कहिके। अउ पापा मन ह देखत हे, लइका ह सुघर खेलतिस, तई में लाव बहुत अच्छा लगतिस, लेकिन अब हादसा हो गया, त का करे, ओहू खेलइया लइका हे। खूब पानी, खूब पानी गिरत। चिंटू। कुछ ज्यादा भारी बरसा गिरत हे। वाइपर साफ नहीं कर पावत, देखा ना, इतना मतलब खतरनाक स्पीड से पानी गिरत हे। करगी। पूरा भर गे, देखे ना पानी में। एती कुछ कम होइस हे। का कोलिया के बिहाव होवत। वो जतका पानी में तितका घाम। ये देखिए, कितनी चूड़ी है। आया ठंडे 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 कूल का। बादल देख ना, क्या मस्त बादल दिखत हे हमारे। सुहाना मौसम। पद्मा मौसम सुहाना। कहाँ का नहीं दिखत भाई? हाँ। ये देख। बहुत सुंदर। हाँ। बहुत दिन बाद नजारा दिखे मिलिस इंद्रधनुष वाले। तो एक बार पहुंच जाबे संतोषी। आओ। एक तो गाड़ी में कहूँ कहिबे त ऐसे हो जाथे कि अल्लर एकदम। लरघिया जाथे। लरघिया जाथे पूरा। बाइलर कुकरी, एकर बाइलर कुकरी हे संगवारी हो ई मन ह। जेने जग बैठार दही, एक परे रहिथे बॉयलर कुकरी तइसने। नहीं वाला, हाँ, बस थोड़ा दूर आओ। हाँ, अब कान टप फूटत हे अब। हाँ, कब के पूरा, कितने बजे पहुँचबो? कितने दूर बचे हे? तालाब में पहुँच गए। कमल वापस ये हो गया। डहर जाए के शौक। कोनो डहर जाए के शौक, गाड़ी घोड़ा सहे नहीं। ऐसे लगथे कि भाई, ये बेकार फालतू आने से कब के अमरकंटक जाहूँ, कब कैसे करी, अबे समझ नहीं आ। अबे अमरकंटक नहीं जावस, भोरम दे। हाँ, बड़ा तो दूरी वाले। अरे, कहा थे, जाही नहीं। हर कोई तो इसने कहिथों, लेकिन जाथों। हाँ, वैसना ना होथे कि नहीं देखते कोनो डहर, तो कोनो डहर आ जा नहीं सकते। कोनो मेर ला नहीं देखे रहिते अब तो। बाइक में घुमाते हैं तो। हाँ, पलटन में देखा तही में। कैसे रे? हैं? एहरे लदलिक लदला। आ गे चिंटू बेटा घर। चिंटू बेटा के अलहन दिखत हे दे। कैसे? कैसे है चिंटू? हाँसत हो, कामा लगवा चिंटू, हैं? हंसी में लगे। ऐसे बात कर दे। अरे। आज नहीं करे हवा। चार गोड़ चले नहीं है। लग गया है। है ना चिंटू? चिंटू मस्त अपन। जाती हो इसने लगे से, आती हो इसने लगे। कैसे करे? इतना। अउ भले अब गे रहे एकर कहे मा, लेकिन मोर कोनो डहर जाए के बिल्कुल मन नहीं लगाए। कभी हंसना है, कभी रोना है, जीवन सुख दुख का है ना बेटा? त ले हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात हुई दूसरा अच्छे से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार। ऐसे कर बेटा, जय छत्तीसगढ़।